नमस्कार, शुभ संध्या आप सबां ने। जय जय राजस्थान री फेसबुक पेज माथे एक लंबे टेम सूं, 2-2.5 महीना सूं एक खेचळ चाल री है राजस्थानी भाषा और संस्कृति खातर। उणी री कड़ी मायने हर शुक्रवार रो जको कवि सम्मेलन है, उण कवि सम्मेलन मायने आज रा आपां रा जका मूंगा मेहमान है, वांरे मायने श्रीमती आशा जी पांडे ओझा आपां रे साथे उदयपुर सूं जुड़्या थका है। और बहुत ही मीठा गीतकार और अच्छा कंठां रा धणी जका है धनराज जी दाधीच आपां रे साथे अबार जयपुर सूं जुड़ रहा है। और राजस्थानी युवा पुरस्कार सूं सम्मानित और युवा साहित्यकार और अच्छा गीतकार कवि आपां रे बीच में राज बिजारणिया जी लूणकरणसर बीकानेर सूं आपां रे साथे जुड़्या है। आप सबां रो घणेमान स्वागत, अभिनंदन। और आशा है कि राजस्थानी भाषा खातर ओ एक कार्यक्रम जको है, कवि सम्मेलन जको है, वो पेज जको है, हनुमंत सिंह जी राजपुरोहित लंदन सूं आपां रे साथे है और वो कार्यक्रम शुरू करवा रहा है। और भी जिता भी आपां रे साथे जुड़ रहा है, वां सगळां रो स्वागत, अभिनंदन रेवेला। और ज्यादा भूमिका मने नी बनाणी चाहिए और मैं सीधो सीधो, राज बिजारणिया जी आपां रे साथे है लूणकरणसर सूं, बां सूं निवेदन करूंला, माँ शारदा री वंदना कर आपां हर कार्यक्रम जको राजस्थानी रो है, वो भी कोई भी सांस्कृतिक और साहित्यिक कार्यक्रम जको है, वो आपां माँ शारदा री वंदना करके बीरी अनुमति जकी है विधिवत लेर आपां शुरू करया करां। तो स्वागत है आपरो। स्वागत है सा। राज बिजारणिया जी। बिल्कुल साहब, राम राम, राम राम सा। राम राम सा। माँ शारदा की प्रार्थना है, हिंदी में है, बा सुणा दूं मैं थोड़ी। राजस्थानी एक बार आप हिंदी में मना लिया, बाकी गीत आप हाँ, बिल्कुल। श्वेत वस्त्र धारणी माँ ज्ञान की ज्योति जला, श्वेत वस्त्र धारणी माँ ज्ञान की ज्योति जला। हम तेरे नादान बच्चे, हम तेरे नादान बच्चे, कर दे हम सबका भला। श्वेत वस्त्र धारणी माँ ज्ञान की ज्योति जला। क्या बात है। हर तरफ डर का धुआं है, कांपती है पीढ़ियाँ। हर तरफ डर का धुआं है, कांपती है पीढ़ियाँ। काल की सब कोठियाँ हैं, ना नजर में सीढ़ियाँ। रोशनी को रोक ले माँ, रोशनी को रोक ले माँ, देख तो सूरज ढला। श्वेत वस्त्र धारणी माँ, ज्ञान की ज्योति जला। क्या बात है, क्या बात है। राह तो कांटों का घर है, पाँव है छालों भरे। राह तो कांटों का घर है, पाँव है छालों भरे। दम खड़ा है तीर ताने, ना समझ हम क्या करें। पाँव जो आगे बढ़ाए, पाँव जो आगे बढ़ाए, सबकी आंखों में खला। श्वेत वस्त्र धारणी माँ, ज्ञान की ज्योति जला। क्या बात है। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। मन अभी कमजोर है माँ, ज्ञान कृपा कीजिए। मन अभी कमजोर है माँ, ज्ञान कृपा कीजिए। अध पकी है दीठ मैया, रोशनी भर दीजिए। धूल हम चरणों की तेरे, धूल हम चरणों की तेरे, थाम कर अंगुली चला। श्वेत वस्त्र धारणी माँ, ज्ञान की ज्योति जला। ज्ञान की ज्योति जला। श्वेत वस्त्र धारणी माँ, ज्ञान की ज्योति जला। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया, बहुत अच्छी रचना, आप बहुत ही सुंदर रचना जिकी है आप सुणाई राज बिजारणिया, आपरो घणो घणो आभार जिको है। राज बिजारणिया जी साहित्य री दुनिया मायने कोई नुवो नाम नी है, हालांकि उम्र मायने ज्यादा आपने नी लागेला, लेकिन बहुत एक लंबे टेम सूं, कम से कम 20 सालां सूं आप साहित्य सृजन की जमीन है, उणरे मायने बीने उर्वरा बणाण में लागेड़ा है और आपरे क्षेत्र रे मायने, लूणकरणसर रे मायने जका नया लिखारा जका है, बाने जोड़ण खातर सरोकार नाम सूं संस्था रे माध्यम सूं भी बहुत अच्छो प्रयास जको है, वे कर रहा है। आपरो अभिनंदन, स्वागत। और आगे री कड़ी रे मायने आपां सीधा चालां उदयपुर कानी, झीलां री नगरी कानी, और बठे सूं मीठी आवाज री धणी और मीठी सुरीली कंठां रा धणी जका है, आशा जी पांडे ओझा आपां ने सुण रहा है। और आपां रो सौभाग्य है कि राजस्थान रे हर कूणे सूं आपां रे साथे लोग जुड़ रहा है और सुण भी रहा है। जका सुण रहा है, बांसूं निवेदन रहेला कि आप तो सुण ही रहा हो, आ आवाज आ जकी है राजस्थानी भाषा री जकी है, बा और लोगां ने भी सुणाओ। और ओ पेज पर जको लाइव चाल रह्यो है जय जय राजस्थान माथे, उणने और लोगां ने भी सुणाओ और शेयर करो। जोरदार तालियां रे साथे वर्चुअल तालियां आपरी मिले और मैं स्वागत और अभिनंदन करूं आशा जी पांडे ओझा। आप सगळा ने राम राम, घणी खमा। राम राम। और पहली छेलसा रो और हनुमत सिंह जी भाई रो घणो घणो आभार कि मने आप ई पेज माथे अठे जोड़िया हो और लाइव आन मारा दो शब्द रखण राजस्थानी मायड़ बोली रे मायने मने मौको दियो। इण वास्ते मैं आप सब री हृदय हूँ आभार व्यक्त करूँ और बहुत सारो धन्यवाद आप लोगों ने। मैं कीं दोहा हूँ शुरुआत करूँ हूँ, कीं दोहा रखूँ आप सब रे सामी मायड़ बोली रे मायने। स्वागत है। मुजरा करता रूखड़ा, लुळ लुळ जावे धान। मुजरा करता रूखड़ा, लुळ लुळ जावे धान। मरुधर थारी इण धरा, आवे जद मेहमान। वाह, वाह। मरुधर थारी इण धरा, आवे जद मेहमान। क्या बात है। और, वाह साहब। अबार बरसात रो मौसम है, तो बरसात रे मायने एक प्रकृति रो मानवीकरण देखजो, एक दोहा रे मायने रखूं हूँ मैं। स्वागत है। है ना? घट्टी फेरे बादळा, घट्टी फेरे बादळा, बरखा उरे धान। घट्टी फेरे बादळा, बरखा उरे धान। और दोयां ने घमकावती बिजली खींचे कान। दोयां ने घमकावती बिजली खींचे कान। वाह सा। एक और दोहो रखूं मायड़ बोली रे मायने आप सबां रे सामी कि लावा लेवे आंधियां, लावा लेवे आंधियां, तपे तावड़ो जोर। लावा लेवे आंधियां, तपे तावड़ो जोर। और बावळ घेरे खेत ने, पग पग ऊबा थोर। बावळ घेरे खेत ने, पग पग ऊबा थोर। और एक और दोहो रखूं कि चिरमी हींडा तीज रा घणा सुहाणा रंग। चिरमी हींडा तीज रा घणा सुहाणा रंग। और रळमळ रेवे मानखो, जाणे जीवन ढंग। रळमळ रेवे मानखो, जाणे जीवन ढंग। और एक दोहो और आपणी संस्कृति रो रखूं हूँ, बीं में छेलसा रो नाम भी आवेला, लेकिन वे छेलसा, हाँ, छेलसा रो नाम आवेला, पर वे छेलसा दूजा है। तो खींच मायने घी घणो, खींच मायने घी घणो, साग मायने तेल। खीच मायने घी घणो, साग मायने तेल, और मुळक परोसे बीनणी, हंस हंस जीमे छेल। मुळक परोसे बीनणी, हंस हंस जीमे छेल। वो तो सुणाणो पड़सी मन करा। और मधु जी ने सुणाणो पड़सी। हाँ, तो मैं वो भाभी सा ने ही समझ लो, मैं ही समर्पित कर रही हूँ। ये भाभी सा सुण रिया हो तो आपरी तरफ रही जाओ, दो समझ लीजो नी कि मुळक परोसे बीनणी रे हंस हंस जीमे छेल। और अगलो दोहो देखो कि हेत घणो है आपसी, हेत घणो है आपसी, मिश्री घुलता बोल। हेत घणो है आपसी, मिश्री घुलता बोल। और जग सूं छानी कोई नी, मरुधर री रमझोळ। जग सूं छानी कोई नी, मरुधर री रमझोळ। कीं दोहा फेर, हाँ, दो चार दोहा और रखूं हूँ आपरे सामी कि आभो लागे खेत ज्यूं, आभो लागे खेत ज्यूं, चंदो लागे किसान। आभो लागे खेत ज्यूं, चंदो लगे किसान। और तारा लागे बीज ज्यां, तारा लागे बीज ज्यां, और बादल ज्यां मचान, और बादल ज्यां मचान। बहुत, बहुत मीठा दोहा, बहुत मीठा। बहुत बहुत आभार आपरो। बारीकी सूं जको राजस्थानी रा जका पारंपरिक शब्द है, वे आप घाल्या है दूहां रे मांयने, आपने बधाई पूछे। स्वागत है। हाँ, बहुत घणो घणो आभार आपरो, घणो घणो धन्यवाद आपने कि सावण रो संदेश ले आयो है आषाढ़। आषाढ़ भी आवण आळो है, सावण तो चाल ही रियो है, आषाढ़ आवण आळो है, बिल्कुल पगलिया ले लिया है आपरा। बारणे ऊभो है, आडो खोलता ही मायने आ जाई, बारणे ऊभो है बार तो। तो सावण रो संदेश ले आयो है आषाढ़, भोम करे मुजरा घणा, घन रो घूंघट काढ़, भोम करे मुजरा घणा। सावण रो संदेश ले आयो है आषाढ़, भोम करे मुजरा घणा, घन रा घूंघट काढ़, घन रो घूंघट काढ़। और पावस री रुत सायबा, मत जावो परदेस। पावस री पावस री रुत सायबा, मत जावो परदेस। जी सूं बिछड़ियो डील तो कियां बचेला सेस। जी सूं बिछड़ियो डील तो कियां बचेला सेस। बहुत बढ़िया। कियां बचे, बहुत बढ़िया। कंटिन्यू थोड़ी करनो, फिर अगला टर्न में गीत। जी, जी, जी। के आप लगातार एक दो दूहा और सुणा दो, पछे आपां धन जी कानी चालां। एक दो दूहा तो अभी मैं थाने पछे सुणाऊं, थोड़ा कहो तो पछे एक गीत या एक कविता रख दूं, एक कविता सुणाई दूं? एक छोटी सी कविता सुणाई दो। ठीक है। इण जूण मरुथल री सुलगती पैसार माई। इण जूण मरुथल री सुलगती पैसार माई, बिरखा री बूंद ज्यूं छाने छुरके जद कदई आय मिले, म्हासूं थारी ओळ्यूं नस नस में रम जावे जाणे कितरा ई सावण, नस नस में रम जावे जाणे कितरा ई सावण। कांई बात है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बहुत बहुत आभार। राजस्थानी साहित्य रे मायने जका ए तुकांत जका छोटा छोटा बिंब जका है, वे बहुत मायनो राखे और साहित्य री दीठ सूं बहुत ही ऊंडा है। तो आपने बधाई पूगा और आपने तो पढ़ता ही रेवां हां। और अबे आपां उण गीतकार कानी चालां जको मैं परिचय देऊं कोई जरूरी कोनी, और जको बच्चो बच्चो जको उण गीत सूं बीने जाणे और दुनिया भर में वांरा गीत जका है, वांरा मीठा कंठ, वांरा मीठा दूहा जका है, दुनिया भर में राजस्थानी लोग, राजस्थानी समाज बाने सुणे। एक पेट रे कारणे, और पेट रे कारणे लोग जका है लंदन सूं भी आपां रे साथे बैठा है। किता मीठा गीत रा धणी है, बी गीत रा जका कलमकार है, बा कलम जकी आपां रे साथे है, भाई धनराज जी दाधीच। ज्यादा लंबी चौड़ी बिना कोई लंबी भूमिका रे मैं सीधो सीधो स्वागत कर अभिनंदन करूं धन जी भाई रो। धनराज जी। स्वागत है, घणो घणो स्वागत है। आवाज आ रही है ना? हाँ, आ रही है बीरा, स्वागत है आपरो। जय जय राजस्थान के सभी दर्शकां ने धनराज दाधीच को राम राम और आप सबको आभार के मने आप लोग है जो मौको दियो। एक मायड़ भाषा को दोहो मैं शुरुआत करना चाहूँ। स्वागत है। कि भाषा मायड़ आपणी, आहा। भाषा मायड़ आपणी, राखो हेत अणूत, बिन भाषा मायड़ आपणी है, वाह। मायड़ बिन पूत, आहा। बिन भाषा परदेस है, ज्यूं मायड़ बिन पूत। और एक और दोहो कि चुपके कुण कह गयो म्हारे मन की बात, कि चुपकेसी कुण कह गयो म्हारे मन की बात, रात हमेशा गुजरती, रात न गुजरी रात, रात हमेशा गुजरती, रात न गुजरी रात। एक दोहो कि चुड़लो बोले हाथ से, चुड़लो बोले हाथ जे सैण, कि चुड़लो बोले हाथ सूं, कि होळे हिल जे सैण। बहुत बढ़िया। आवाज आ रही है? डिस्कनेक्ट। धन जी। जी। क्या धन जी? अब आवाज आयगी वापस? हाँ धन जी। हाँ। यार, थोड़ी सी नेटवर्क। कोई तकनीकी खामी है शायद, कोई नेटवर्क की समस्या हुई है धन जी काने। स्वागत है। धन जी री आवाज म्हारे कनी कोनी आ रही, कोई कनी कोनी आ रही? हाथ सूं होळे हिल जे सैण, सोया ही है साहिबा, खुल नी जावे नैण। कि सोया ही है साहिबा, खुल नी जावे नैण। अब एक छोटो सो मैं रखणो चाहूँ। स्वागत। काठो राख काळजो, क्यों तू डर डर के भागे? काठो राख काळजो, क्यों तू डर डर के भागे? काई मोल अंधारे को ई सूरज के आगे। आहा, जिंदाबाद। मोल अंधारे को ई सूरज के आगे। मानी थारी बात, हाथ ने हाथ नहीं सूझे, पर तू है मोट्यार, अंधारे सूं काई धूजे। अंधारे सूं काई धूजे। जरा सी बाकी बीत जायली ठोरां में। नुवा नुवा सुपना बुणतो जा नैण कटोरां में। नैण कटोरां। निर्भय सो जा, निर्भय सो जा रे पंछीड़ा, या काई जागे, काई मोल अंधारे को ई सूरज के आगे। जिंदाबाद, जिंदाबाद। बाधा आवेली पर तू चलतो रीजे, दिवलो नहीं बुझे आशा को गांठ बांध लीजे। द्वार बंद जे हुया तो नुवा झरोखा खुल जासी, नुई किरण थारो पथ आलोकित करवासी। धीरज की तू, धीरज की पेड़ियां चढ़तो जा हिम्मत के सागे, काई मोल अंधारे को ई सूरज के आगे। सूरज के आगे। तो आखिरी बंद कि कोंपल फूट पड़े भाटां पर जे कुदरत चावे। कोंपल फूट पड़े भाटां पर जे कुदरत चावे। कदे कदे तो मगरां में भी मोती मिल जावे। आहा, बहुत बढ़िया। करतो जा करम, छोड़ दे कुदरत पे बाकी। देख इयां ही चालेली ई जीवन की चाकी। जीवन की चाकी। चिंता की तू, चिंता की तू पोट फेर क्यों सर बांधण लागे। काई मोल अंधारे को ई सूरज के आगे। काई मोल अंधारे को ई सूरज के आगे। तो ओ हो सागी गीत। बहुत, और बहुत, बहुत मीठा कंठां का धणी हो और आप तो। आपको तो गाँव गली बाद में या बारे सुणाऊं? मैं चाहूँ कि मैं गाँव गली सुणाऊंगा आपने, बीं के बाद में एक दो गीत और सुणा दूं सेकंड राउंड में। चलो, पहले ओ सुणा देवो तो। है ना? ओ गीत म्हारी खुद की कहाणी है। कि जद मैं 8-10 साल पहली जयपुर आयो गांव छोड़, तो मैं फील करी ई चीज ने कि लारे बहुत कुछ छूट गो। घर बार, टाबर टोळी, बे गळी, मोहल्ला। तो बियां की थॉट को, एक बियां की सोच को मैं एक गीत लिख्यो और 4-6 महीना पहले यो गीत रिकॉर्ड हुयो और आप लोग सभी गीत ने बहुत ज्यादा प्यार दियो। तो गीत, अच्छा, गीत तो पुराणो है। गांव गळी चौबारा छूट्या एक पेट के कारण। गांव गळी चौबारा छूट्या एक पेट के कारण। संगी साथी न्यारा छूट्या, संगी साथी न्यारा छूट्या एक पेट के कारण। गांव गळी चौबारा छूट्या एक पेट के कारण। बोझ बढ़्यो बचपन छूट्यो, घर बार पलक में छोड़ दियो। दो पीसा की खातर मैं शहरां सूं नातो जोड़ लियो। बहुत बढ़िया। मकड़ जाळ ने मैं तो समझ नहीं पाया। बहुत बढ़िया। घणा घणा उलझ्या हां जद भी बारे आणू है चाया। खेल तमाशा सारा छूट्या, खेल तमाशा सारा छूट्या एक पेट के कारण। गांव गळी छूट्या एक पेट के कारण। गांव गळी चौबारा एक पेट के कारण। और गीत को आगलो बंद। छूट गया सब केर कुमठिया, काचर बोर मतीरा रे। छूट गयो माँ को खीचड़लो, आटे वाळी खीरां रे। आटे वाळी खीरां, बहुत बढ़िया। कदे ई जाणू होवे म्हासूं गांव में, याद घणी आवे माँ बीत्यो बचपन बींकी छांव। माँ का शक्कर पारा छूट्या, माँ का शक्कर पारा छूट्या एक पेट के कारण। गांव गळी चौबारा छूट्या एक पेट के कारण। गांव गळी चौबारा छूट्या एक पेट के कारण। और चढ़ चढ़ खाता गूंद खेजड़ियां को मैं खुला घूमता। दोपारी में बड़ पीपळ का मैं टिटोळ्या चूमता। खेत बाजरा रो मोरण खाता खेजड़ियां री छांव में, बिरखा माई बणाता हिलमिल कागदियां री नाव में। ऐ सब चौक बिचारा छूट्या एक पेट के कारण। गांव गळी चौबारा छूट्या एक पेट के कारण। और गीत को आखिरी बंद जको मूल में कोनी, मूल को मैं वो सुणाता हूँ आपने कि म्हारो भी मन करे लुगाई टाबरियां के संग रेऊं, नैणा जोड़ कदे बाने मैं म्हारे मन की केऊं, पर ओ पापी पेट बीच में म्हारे आडो आ जावे। घर तो जाणो चाहूं हूं पर म्हासूं जायो नी जावे। आंखड़ियां रा तारा छूट्या, आंखड़ियां रा तारा छूट्या एक पेट के कारण। गांव गळी चौबारा छूट्या एक पेट के कारण। गांव गळी चौबारा छूट्या एक पेट के कारण। तो ओ हो सके। बहुत जोरदार गीत धन जी, और माँ शारदा री आप पर मेहरबानी है, और सुरसती जकी है, बा आपरी कंठा माथे, जीभा माथे जकी है और विराजमान है। एक तो आपरा शब्द जका है इतना जोरदार है, गीत बहुत जोरदार है, ऊपर सूं आपरी कंठ जका है, बे और जोरदार है, सोने में सुहागो है। और वो गीत जको है बा बेरोजगारां री जका पेट रे खातर दूर विदेशां देश दिसावर जावे और आपरे पापी पेट खातर बाने जाणू पड़े, लेकिन घर घर हुवे, घर हमेशा याद आवे। प्रभात हिंदी रा एक लेखक बे कहे, जिनको घर की याद नहीं आती उनको किसकी याद आती है। तो बा बात है। और आपने बधाई। एक बार फेरूं आपां जका है पाछा भाई राज बिजारणिया जी कानी चालां, म्हारा बड़ा अग्रज है और हमेशा सीख जकी है वा देता रहवे। और एक बहुत ही जमीन सूं जुड़ेड़ा गीतकार है, जमीन सूं जुड़ेड़ा कवि है, प्रकृति रा कवि है। स्वागत, अभिनंदन आपरो राज बिजारणिया जी। धन्यवाद। दो पंक्तियां हूं मैं शुरू करूं। राजस्थानी की बात चाल रही है। शीश ताण गरबीला धोरा, टोकी चढ़ गिगनार भिड़े। शीश ताण गरबीला धोरा, टोकी चढ़ गिगनार भिड़े। लुआ तप बजर सी छाती, वीर रस सूं भरी तिड़े। शरणागत री करे रुखाली, लुड़ लुड़ गले लगावे है। आंख दिखायां फुंकारे ज्यूं, फण ताणतो नाग छिड़े। और प्रीत कसौटी खरो उतरतो निछरावळ हमेश, मंगल गावे मोद मनावे, मरुधर म्हारो देश। आहा, मरुधर म्हारो देश। धन जी जिको एक अभी गीत सुणायो हो, और जिकी व्यथा बां कही, बी बात ने मैं आगे बढ़ाणो चाहूँ। स्वागत। और घरे जिका माइत बैठा है, बे आपकी जिकी औलादां बारे गेड़ी है कमाण ने, वां खातर एक बात कह रही है और घर की स्थिति को वर्णन कर रही है गीत के मां, देखो आप। स्वागत है। बेटा कद आवेला गाँव, बेटा कद आवेला गाँव। दादो झल गया पकड़ी माची। दादो झल गया पकड़ी माची। दादो झल गया पकड़ी माची, दादी कूके जम गया आंसू। बूढ़ी काया फिरे डोलती, आंख फूटगी कद करवासी। दिन आथणी ओ नाम, बेटा कद आवेला गाँव। बेटा कद आवेला गाँव। बेटा कद आवेला गाँव। घर की स्थिति बता रियो है। आंधी के ही डाकण ही बा, सागे लेगी टेण छपरिया। खींप कूद गया दूजी बाखळ, खूंटा पड़ गया धूड़ खावता। धूं तावड़ो कोनी छांव, बेटा कद आवेला गाँव, बेटा कद आवेला गाँव। और आगे है, नीरो निवड़्यो भूखा डांगर, रोज डिडावे ठाण चाटता। नीरो निवड़्यो भूखा डांगर, रोज डिडावे ठाण चाटता। काठी सूखी दूध कठे अब, फिरे रोगला डगमग ढांडा। डगमग ढांडा। सागे निकली पांव, बेटा कद आवेला गाँव। वाह, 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 बहुत बढ़िया। कद आवेला गाँव। बेटा मेहमान आवे जण के स्थिति है, देखो। रोज बटाऊ चौकी ढूके, करां चीकणी रोटी क्याऊं। वाह। रोज बटाऊ चौकी ढूके, करां चीकणी रोटी क्याऊं। स्यान राखता स्यान आयगी, मर्यादा नित, वाह, वाह, वाह। मर्यादा नित चौड़े आवे। फूट्यो एक एक ठांव, बेटा कद आवेला गाँव। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बेटा कद आवेला गाँव। घर में जवान बेटियां ने देख चिंता है। कितरी आंख्यां थळी चीरती, डरे काळजो आंख्यां रड़के। कितरी आंख्यां थळी चीरती, बळे काळजो आंख्यां रड़के। घोड़े सूधी दो दो बेट्यां, कियां खटावे बाबल आंगण, धोरे चाढ़ इण डाम, बेटा कद आवेला गाँव, बेटा कद आवेला गाँव। घर में माँ बाप एकला, करूं हथाई किण रे साथे, होयो एकलो आंगण खावे। करूं हथाई किण रे साथे, होयो एकलो आंगण खावे। जद स्यूं थारो नानो गुजर्या, मायड़ थारी रेवे गुमसुम। काग थक्यो कर काम, बेटा कद आवेला गाँव। और अंतिम बंद है, सुख री छियां मांदी पड़गी, दुख रो दाळद दिन दिन दूणो। सुख री छियां मांदी पड़गी, दुख रो दाळद दिन दिन दूणो। बाबल थारो घणो थाक ग्यो, कद हुवेला मेर थारली। खेत चढ़ायो डाम, बेटा कद आवेला गाम। बेटा कद आवेला। बेटा कद आवेला गाम। बहुत जोरदार रचना है, बहुत आपने बधाई। और जकी बुजुर्गां री घर में जकी है बा स्थिति है, और बुजुर्गां रो जको पीड़ जकी है, बे बेटा सूं आस करे कि बे जठे भी कमावे, बे टेम टेम माथे संभालता रहे। गजादान जी री एक कविता है, जकी, और संदर्भवश आ कविता आप सुणाई तो मने भी लागे कि एक बंद जको है बी कविता। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बूढ़ा घर री साख हुवे, बूढ़ा घर री साख हुवे। आहा। बूढ़ा रो अपमान कर्या सूं, बूढ़ा रो अपमान कर्या सूं, मिनख जमारो खाक हुवे। वाह, वाह, वाह। बूढ़ा थारी म्हारी शोभा, बूढ़ा घर री साख हुवे। बढ़िया है साहब, बढ़िया। एक दिन सबने बूढ़ो होणो, इणमें मीन न मेख सुणो। एक दिन सबने बूढ़ो होणो, इणमें मीन न मेख सुणो। चार दिनां री जोश जवानी, पाछे बुढ़ापो पेख गुणो। शैशव बालपणो और जवानी, शैशव बालपणो और जवानी, अगलो आश्रम दे जावे। ओ बुढ़ापो कुछ नहीं देवे, जीवता का तक ले जावे। वाह, वाह। आहा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। महल ठहरसी गाड़ियां, मिटसी महल ठहरसी गाड़ियां, आं रिपियां री राख हुवे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। म्हारी शोभा, बूढ़ा घर री साख। क्या बात, वाह, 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 छैल बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया, गजब। बढ़िया छैल जी। राज भाई जी, निवेदन और सौभाग्य है कि गजादान जी भी म्हारी धरती हूँ आवे, थारे ही गाँव हूँ आवे। बड़ा भाई साहब है और बिल्कुल, बिल्कुल। चीज जकी है निरंतर मिलती रहे। भाई, ये कार्यक्रम री आमी सामी री शुरुआत जकी है गजादान जी से हुई है। बिल्कुल, बिल्कुल, बहुत बढ़िया। अबे आपां आशा जी कानी चालां, कीं सुणां। तो उदयपुर सूं बारिश वारिश भी बठे होयड़ी वेला, सावण रो महीनो है, तो उम्मीद है कि इनकी आपां ने आनंददायी जको है वो सुणन ने मिलेला। स्वागत है आपरो आशा जी पांडे। स्वागत है सर। इयां है भाई के बरसात री बाट जोतां जोतां बूढ़ा हो गया, जणे कठई आज जान दो चार छांटा पड़िया है। अच्छा, अच्छा। बाकी बरसात अभी उदयपुर तो लागण लाग गयो, बीकानेर, जैसलमेर जियां आजकल है। तो आओ ना बाड़मेर। घणी गर्मी पड़ रही है अठे तो। तो एक गीत, हाँ, बाड़मेर भी रियोड़ा है, कांई बात है, बाड़मेर, जैसलमेर सब जगह घूम्योड़ा, रह्योड़ा हमें तो। और बाड़मेर उदयपुर है सा। हाँ, आजकल उल्टा हो गयो ने, बरसात उठीने ज्यादा हो रही है। जठे छेल रहे तो आप, हाँ, सही बात है। यूं है कि छेल सा जो कियो है तो एक गीत बिणी ज, सावण रे महीना रो और तीज रो त्योहार। तो बिल्कुल सा। एक गीत, हाँ, जेड़ी आवाज तो घणी चोखी कोनी है, पर जेड़ी है बीं में रखूं एक गीत, है ना। स्वागत है। चांद दूज रो आज भंवर जी, चांद दूज रो आज भंवर जी, सूनो सूनो लागे रे। फेर फेर रातां पसवाड़ो, म्हारी नींदां जागे रे। चांद दूज रो आज भंवर जी, सूनो सूनो लागे रे। फेर फेर रातां पसवाड़ो, म्हारी नींदां जागे रे। मौज मनाती आवे बिरखा, बैरण जैड़ी लागे रे। मौज मनाती आवे बिरखा, बैरण जैड़ी लागे रे। चाल ठंडो बायरो ने लाय काळजे लागे रे। चाल ठंडो बायरो ने लाय काळजे लागे रे। चांद दूज रो आज भंवर जी, चांद दूज रो आज भंवर जी, सूनो सूनो लागे रे। फेर फेर रातां पसवाड़ो, म्हारी नींदां जागे रे। वाह। पेर ओढ़ नणदल जेठाणी, पेर ओढ़ नणदल जेठाणी, हरखे म्हारे आगे रे। पलकां री आ पूतळी टक टक मारग ताके रे। पलकां री आ पूतळी टक टक मारग ताके रे। चांद दूज रो आज भंवर जी, सूनो सूनो लागे रे। फेर फेर रातां पसवाड़ो, म्हारी नींदां जागे रे। अगलो अंतरो इणरो कि थाने उडीके हाथ री मेहंदी, लहरियो मूंडा ताके रे। थाने उडीके हाथ री मेहंदी, लहरियो मूंडा ताके रे। सावणिया री तीज है काले, कुण जी बारो पासे रे। सावणिया री तीज है काले, कुण जी बारो पासे रे। चांद दूज रो आज भंवर जी, सूनो सूनो लागे रे। फेर फेर रातां पसवाड़ो, म्हारी नींदां जागे रे, म्हारी नींदां जागे रे, म्हारी नींदां जागे रे। बहुत बढ़िया सा, बहुत बढ़िया सा, बहुत बढ़िया गीत और एकदम सावण में रळतो ही। और बरसात तो कोनी हुई, पण आपरे गीत सूं बरसात जरूर हुईगी। तो बहुत बढ़िया, बहुत बढ़िया गीत। अब आपां जका है धनजी कानी एक बार पाछा चालां और धनजी ने लोग उडीक रिया है, बांरा कंठ जका है बाने, और खूब सारा कमेंट जका है, कवि सम्मेलन बहुत जोरदार चाल रियो है, लोगां रा आ भी रिया है, मोहन जी पुरी, रामेश्वर जी स्वामी और भी खूब सारा लोग जका है देख रिया है। एक बार फेरूं आपां धनजी कानी चालां और धनजी सूं एक दो गीत जका है सुणां। स्वागत है धनजी, धनराज जी दाधीच। एक छंद हूँ शुरुआत करूं। अब मैं थोड़ो सो श्रृंगार की तरफ आ रहा हूँ। एक छंद रखूं आप कने के सोने सी सरूप काया, उजळी सी धूप एक रूप की रूपाळी म्हारो हियो हरसायगी। बढ़िया। सोने सी सरूप काया, उजळी सी धूप एक रूप की रूपाळी म्हारो हियो हरसायगी। गजबण गोर काचे सूत आळी डोर एक ओपता अधर आळी म्हारे नैणा में समायगी। हाय, हाय। प्यारी लागे केसर प्यारी, कामण गारी नखराळी म्हारी सुध बिसरायगी। हिये की राणी मन भाणी बा सुहाणी राणी, पल माही देखो म्हारो चित बा चुरायगी, पल माही देखो म्हारो चित बा चुरायगी। वाह, वाह। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया छंद। अब एक गीत है जो कदे कदे कांई है कि लोग लुगाई आपस के मायने रूस जावे। तो यान की सिचुएशन को गीत मैं आपके सामने प्रस्तुत करना चाहूँ। उम्मीद करूँ कि आप सबने पसंद आए। स्वागत। रोज मिजाज रूस्या ना करो। हाँ, वो भी सुनाऊँ, भी एक बियान को गीत और भी है, तो मैं पहले थाने वो सुना दूँ, बीके बाद के मायने वो भी सुना दूँ। स्वागत है। कि थारी हर बात गोरी करूं मैं कबूल, मिनख का शरीर है हो जावे कदे भूल। वाह। कि थारी हर बात गोरी करूं मैं कबूल, मिनख का शरीर है हो जावे कदे भूल। थारे एक हेला पे आ जाऊं सामो दौड़, थाके एक हेला पे आ जाऊं सामो दौड़, फेर भी थे राखो ई मुंडा ने मरोड़। थे ही मुंडा ने मरोड़। थां बिन म्हारो, थे ही बताओ, थां बिन म्हारो कौन दूसरो। या बात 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 पर मिजाजण रूस्या ना करो। बहुत बढ़िया है। रूस्या ना करो। बात बात पे रोज मिजाजण रूस्या ना करो। पर म्हारा अठे तो धन जी क्या करे, बात बात पर रोज मिजाजण कूट्या ना करो। बढ़िया है सा। कोई क्यों, लेकिन भूंड को ठीकरो बेचारे मोट्यार पर फूट्या करे, थाने ध्यान ही है। सही, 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 सही। तो एक यान को पहलो बंद है इको। या बात बात पे रोज मिजाजण रूस्या ना रूस्या ना करो। कि देखो रीस कोई की गोरी मत कोई पर काढो। म्हारी कांई गलती जद भैंस चूंग गो पाडो। आहा। रीस कोई की गोरी मत कोई पर काढो। कोई पर काढो। कांई गलती जद भैंस चूंग गो पाडो। भैंस चूंग गो पाडो। माँ कुछ कह दी तो कह दी, थे थोड़ी ही ये विचारो। अजी थे पसवाड़ो फेर सोएगा, कुछ तो धीरज धारो। हाँ, कुछ तो सोचो। जीवन का हिस्सा मत राखो आंतरो। या बात बात पे रोज मिजाजण रूस्या ना रूस्या ना करो। बात बढ़िया, बढ़िया। पे रोज मिजाजण रूस्या ना करो। और नेड़ा आओ हेत के हिंडे, थाने आज हिंडाऊं। थे म्हाने निरखो, मैं थाने रोज निरखतो जाऊं। आहा, बढ़िया सा। आओ हेत के हिंडे, थाने आज हिंडाऊं। थे म्हाने निरखो, मैं थाने रोज निरखतो जाऊं। और बातां आई गई करो, अब आओ हंस बतलावां। अजी आओ हंस बतलावां। प्रेम बरस रियो, दोनों सागे न्हावां। ओ आज तो आपां कन देखो मौको भी सांतरो। या बात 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 पर रोज रूस्या ना करो। या बात बात पे रोज मिजाजण रूस्या ना करो। कांई कहणो, कांई कहणो। तो ओ गीत, अब बा जद मिजाजण रूस जावे ना रात में, तो कांई बीते, एक यान की सिचुएशन को गीत मैं आपके सामने और रखूं। वो भी उम्मीद करूं कि आप लोगों ने बहुत पसंद। स्वागत है। कि सारी सारी रैण काट ली अणबोल्यां ही म्हैं। अरे वाह। कि सारी सारी रैण काट ली अणबोल्यां ही म्हैं। मन की गांठां मांय राख ली, मन की गांठां मांय राख ली, अणखोल्यां ही म्हैं। वाह। अणखोल्यां ही म्हैं। सारी रैण काट ली अणबोल्यां ही म्हैं। गजब। वाह बीरा वाह। निहाल कर दिया आज तो। कल्याण जी गुर्जर भी सुण रहा है। बोल्या कि बात चीनी सी ही बै बोल्या, मन म्हारो हरसावे। बात चीनी सी ही बै बोल्या, मन म्हारो हरसावे। सूनी पड़ी हथेळ्यां मेहंदी, मांडो सावण आवे। मैं बोल्यो ई उमर में कांई मांडूं मेहंदी। कांई कैवेली थांकी सखियां सैंदी अणसैंदी। वाह, वाह। अणसैंदी। छोड़गा बै तो रहेगा हाथ मळ्यां ही म्हैं। आहा, आहा। सारी रैण काट ली अणबोल्यां ही म्हैं। वाह। सारी सारी रैण काट ली अणबोल्यां ही म्हैं। कि म्हारी जिद पहली बै बोले, बै चावे मैं बोलूं। यही सिचुएशन होती है कभी कभी, मतलब ईगो पे जब बात आ जाती है तो यही लागे कि नहीं, पहली बै बोली, मोटियार सोचे पहली मैं। तो बिल्कुल, बिल्कुल। पहली बै बोले, बै चावे मैं बोलूं, हिये लगाऊं और मनाऊं, पछ निजरां सूं तोलूं। पहली पहली मन में करता रात आयगी आधी, मधुर मिलन की बेळ्यां दोन्यूं जिद के मांय गंवा दी। दोन्यूं ही रहगा रस प्रेम को अणघोळ्यां ही म्हैं। आहा, आहा, कांई कहणो, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अणबोल्यां ही म्हैं। और गीत का क्लाइमेक्स है कि तारां छाई रात सुहाणी, नींद कुणां ने आवे, और पसवाड़ो पैरां दोन्यूं पर बतळायो नी जावे। चांद ढळ्यो मुरगो बोल्यो तो प्रीत हिया में जागी, और पल में सगळी आंट पिघळगी, गोर काळजे लागी। आंसू बरसावण लाग्या अणतोल्या ही म्हैं। सारी सारी रैण काट ली अणबोल्यां ही म्हैं। अणबोल्यां ही म्हैं। सारी सारी रैण काट ली अणबोल्यां ही म्हैं। मन की गांठां मांय राख ली अणखोल्यां ही म्हैं। वाह, वाह। सारी सारी रैण काट ली अणबोल्यां ही म्हैं। बहुत बहुत शुक्रिया। वाह, वाह, वाह। काम तो धन जी थे बहुत जोरदार ही करियो। और प्रेम रा गीत जका है, मैं कहूँ कि राजस्थान रे मायने राजस्थानी रा जका प्रेम गीत है, बांरो मुकाबलो कठे ही नी है। लोग हिंदी आळा जका है, राजस्थानी रा प्रेम गीत है, बाने उठा उठा के और बाने राजस्थानी रा गीतां ने, अंजन की सिटी में म्हारो बम डोले कर दियो। आपणे तो मन डोलतो हो, बट बम डोल गयो। तो ए जकी चीजां है जकी आपां कन उठा उठा के लोग ले जा रहे हैं, आपणे जको खजानो जको राजस्थानी गीतां रो जको अठे है, बीरो कोई मुकाबलो कोनी है। एक प्रेम रो गीत आयो जणा एक बात जकी है, लोक री जकी है, बा याद आई। एकर दो लुगायां जकी है, बे कोई जंगल सूं गुजर री ही, तो एक नाडी रे कने थोड़ो सो पाणी, बठे दो हिरण और एक हिरणी जका है, बे मरेड़ा पड़्या देख्या, तो बे आपस में दोनों विचार करे कि ए दोनों कियां मर्या होसी। जणा पहलोड़ी लुगाई विन पूछे कि खड़्यो न दीखे पारधी, पारधी केवे शिकारी ने, कि खड़्यो न दीखे पारधी, लग्यो न दीखे बाण। मैं तने बूझूं हे सखी, किण विध तजिया प्राण। तो बा जवाब देवे, राजस्थान री प्रेम री जकी पराकाष्ठा है बा देखो, कि जळ थोड़ो नेहो घणो, जळ थोड़ो नेहो घणो, लग्यो प्रीत रो बाण। प्रीत को बाण। तू पी, तू पी केवता दोनूं तजिया प्राण। तू पी, तू पी केवता दोनूं तजिया प्राण। ए जका प्रेम जको है, बीरो गीत जको है, धन जी ने एक बार फेरूं बधाई। आपां धन जी कने पाछा आस्यां और एक दो गीत धन जी कने और सुणस्यां। तो आपां एक बार पाछा लूणकरणसर मालेगांव कानी चालां और राज बिजारणिया री उडीक रिया है और बठूं मने भी गांव री खुशबू जकी है, सोरम जकी है, कांई ठा आवे। और आप लोग जका नहीं जाणता हो तो मैं बताऊं कि मैं और राज बिजारणिया जकी है, होम तहसील दोन्यां री एक ही है। और म्हारे गांव रे कने रा ही है और म्हारी तहसील हेडक्वार्टर हूँ, आप अब लाइव आ रहे हैं तो मने सुगंध आ रही है बठे बीकानेर री, लूणकरणसर री। तो राज बिजारणिया जी रो एक बार फेरूं जको मैं स्वागत और अभिनंदन करूं और आप एक दो गीत जका है बांरा सुणा। एक बेटी आळो गीत आप जरूर सुणाईजो, मैं आपसूं निवेदन करूंगा। चलो फिर बेटी आळो शुरू करूं, फिर राजस्थानी गजल सुणाऊं। स्वागत। बेटी को गीत मैं मान्या करूं, बेटी को गीत कोनी, प्रार्थना है। और सुणो आप। स्वागत सा। काजळ बणने आंख समाई, काजळ बणने आंख समाई, बिरखा बण धरती पर आई, जिण रे हंसता काळजिये री कुमळाई कळियां मुस्काई। वाह, वाह। काजळ बणने आंख समाई, बिरखा बण धरती पर आई, जिण रे हंसता काळजिये री कुमळाई कळियां मुस्काई। अंतस में शीतळता भरती, माँ रे आंचळ लेटी है। बालू तपती रेत बिचाळे, छांव सरीखी बैठी है, छांव सरीखी बैठी है। बा मुळके जग गद गद होवे, जिण रे रोयां आभो रोवे। वाह। बा मुळके जग गद गद होवे, जिण रे रोयां आभो रोवे। जिण रो नाम लियां बापू री, तण तण छाती चौड़ी होवे। पीढ़ियां रो नित माण राखती, सुख भरियोड़ी पेटी है। जिण सूं नाक सदा ऊंचो वे, लाडो राणी बेटी है, लाडो राणी बेटी है। वाह। तिल तिल बधता चिंता खावे, कठे चिड़कली उड़ती जावे। तिल तिल बधता चिंता खावे, कठे चिड़कली उड़ती जावे। कितरा बींद ढूंढती आंख्यां, वाह। कठे भेजस्यां ऑर्डर खावे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जिणरी एक मुळक रे आगे, जिणरी एक मुळक रे आगे, सगळी खुशियां हेठी है। मिश्री ज्यूं मीठास घोळती, इमरत घड़लो बेटी है, इमरत घड़लो बेटी है। और ये गेतू अंतिम बंद है। हिरणी ज्यूं हेरे आंगण ने, झूर झूर रोवे जामण ने। हिरणी ज्यूं हेरे आंगण ने, झूर झूर रोवे जामण ने। सात सहेल्यां टोळी टळता, पग माठा पड़ता जावण ने। वाह, वाह, वाह। जिण रे टुरता खूणो खूणो, जिण रे टुरता खूणो खूणो, रोय चढ़े गरणेटी है। जिण सूं रूप निखारा लेवे, काजळ टीको बेटी है। बहुत बढ़िया। काजळ टीको बेटी है। वाह, वाह। काजळ बण ने आंख समाई, बिरखा बण धरती पर आई। जिण रे हंसता काळजिये री, कुमळाई कळियां मुस्काई। तो ओ बेटी को गीत हो सा। बहुत बढ़िया सर, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया, बहुत जोरदार गीत। और निर्मला जी, महावीर भादू, रामेश्वर जी चौधरी, संतोष जी चौधरी, कल्याण जी गुर्जर, सब लोग तारीफ कर रहा है, नीरा सिंह जी आदि लोग जका है, लगातार देख रहा है और लगातार कमेंट कर रहा है। आप लोग कांई देख रहा हो कि नहीं देख रहा हो, तो दो आप छोटी बैर की गजल है और हाँ, बिल्कुल। इजाजत हुए तो, है ना? बिल्कुल, स्वागत है। बिल्कुल। थारी आंख्यां नीलो पाणी म्हे जाणां। वाह। थारी आंख्यां नीलो पाणी म्हे जाणां। म्हे जाणां। थारी आंख्यां नीलो पाणी म्हे जाणां। इण पाणी री भोत कहाणी म्हे जाणां। वाह, वाह, वाह। केई डूब्या तिरग्या, केई नील पणे। वाह। वाह। केई डूब्या तिरग्या, केई नील पणे। खाग्या केई गाणी माणी म्हे जाणां। गाणी माणी। खाग्या केई गाणी माणी म्हे जाणां। थारी आंख्यां नीलो पाणी म्हे जाणां। म्हे जाणां। इण पाणी री भोत कहाणी म्हे जाणां। म्हे जाणां। और सुणो सा, आया केई त्यार खड़ा है आवण ने। आया केई त्यार खड़ा है आवण ने। ओ मार्ग है तेली घाणी म्हे जाणा। म्हे जाणा। वाह, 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 वाह। ओ मार्ग है तेली घाणी म्हे जाणा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। थारी आंख्यां नीलो पाणी म्हे जाणा। म्हे जाणा। इण पाणी री बहुत कहाणी म्हे जाणा। म्हे जाणा। बहुत बढ़िया। आगे सुणो सा। जिकी कहाणी नानी रोज सुणाती ही, जिकी कहाणी नानी रोज सुणाती ही, बां कहाण्यां मिली न राणी म्हे जाणा। म्हे जाणा। बां कहाण्यां मिली न राणी म्हे जाणा। वाह, वाह। थारी आंख्यां नीलो पाणी म्हे जाणा। इण पाणी री बहुत कहाणी म्हे जाणा। म्हे जाणा। और इंगो गजल को लास्ट है, सुणो आप। मुळक भर्योड़ी किणने सगळी रात मिले, मुळक भर्योड़ी किणने सगळी रात मिले। वाह, वाह। जिया जूण है लंगड़ी काणी म्हे जाणा। वाह, वाह, वाह। जिया जूण है लंगड़ी काणी म्हे जाणा। थारी आंख्यां नीलो पाणी म्हे जाणा। म्हे जाणा। इण पाणी री बहुत कहाणी म्हे जाणा। बहुत कहाणी म्हे जाणा। और ई बैर की एक छोटी सी गजल है, जिको अभी कोरोना को जिको चाल रही है बी पर। स्वागत है। खुद बैठा घर देख लुगायां डर लागे। डर लागे। खुद बैठा घर देख लुगायां डर लागे। खुद बैठा घर देख लुगायां डर लागे। चौघाटां मुंह बाहर दिखायां डर लागे। और सुणो, बैठा आमी सामी सगळा जोवे है। बैठा आमी सामी सगळा जोवे है। घर रा घर में पास बिठायां डर लागे। डर लागे। घर रा घर में पास बिठायां डर लागे। आ हालत करके छोड़ दी। आगे, दिन भर रगड़ रगड़ता धोवे हाथां ने, दिन भर रगड़ रगड़ता धोवे हाथां ने, कठे कोरोना ना आ जाए। दिन भर रगड़ रगड़ता धोवे हाथां ने, खुद रे खुद रो हाथ लगायां डर लागे। खुद रो हाथ लगायां डर लागे। खुद रे खुद रो हाथ लगायां डर लागे। आंख पर हाथ लगाणो कोनी, मुंह पर खोल लगाणो। आगे है। सही है। जणे जणे रे मुंडे माथे धाटो है। जणे जणे रे मुंडे माथे धाटो है। ई धाटे ने आज हटायां डर लागे। डर लागे। ई धाटे ने आज हटायां डर लागे। और अंतिम पंक्तियां सुणो सा। वाह। क्यों डर रहे हैं? केवे डर रो नाम कोई कोरोना है। केवे डर रो नाम कोई कोरोना है। पण सबने ओ नाम बतायां डर लागे। डर लागे। पण सबने ओ नाम बतायां डर लागे। धन्यवाद सर। बिल्कुल, बिल्कुल। बहुत बढ़िया। बहुत जोरदार गीत जको है, पहलोड़ो गीत भी आपरो जको छांव सरीखी बेटी गीत जको है, वो तो बहुत ही प्रसिद्ध एक तरह से हो गयो और एक मुहिम, एक आंदोलन टाइप रो गीत है। वो तो जको बेटियां वास्ते है ही। राजभाई जी ने बधाई पूगे। अबार बीरो एल्बम भी अबार ही लॉन्च हुई लारे सी की। और खूब सारा लोग आपने सुण रिया, चाणक्य कोचिंग एकेडमी, नीरा सिंह जी, राजेंद्र जी स्वर्णकार अबार लारले कवि सम्मेलन मायने, हाँ, आप भी, आप लोगों ने बधाई भेज रिया है। रामेश्वर जी चौधरी लगातार देख रिया है, मोहन जी पुरी कह रिया है कि कांई लूंठा बिंब छे सांतरा और इदकायां सूं भरपूर। आप लोगों ने बधाई पूगे। राज बिजारणी जी आपरी कमाई है। और अबे आपां उदयपुर सूं आशा जी कानूं एक रचना और सुणां, पछे धन जी सूं आपां कार्यक्रम में। आशा जी। हाँ, एक छंद मुक्त रचना छोटी सी रखूं हूँ, क्षणिका जिने कहवे। स्वागत। है नी? डोयां डोयां काजळ घाल्योड़ी, आ सुरंगां सावण री डोकरी। डोयां डोयां काजळ घाल्योड़ी, आ सुरंगां सावण री डोकरी। फर फर करती इयां फिरे, जाणे कोई 16 बरसां री छोकरी। कोरी 4 महीना काम माथे आवे, 8 महीना बैठी खावे। कोरी 4 महीना काम माथे आवे, 8 महीना बैठी खावे। वाह भाई वाह, केड़ी गजब री इणरी नौकरी। वाह भाई वाह, केड़ी गजब री इणरी नौकरी। छोटी, ऐसे की छोटी छोटी बातां, चार चार ओळियां री जकी है, ईरो मर्म जको है, ईरो अर्थ जको है, भाव जको है, बहुत गहरो हुवे, समझणिया समझ सके, साहित्य री समझ जकी राखे, बे लोग इनने समझ सके। बहुत बधाई। और एक कोई और इण टाइप री एक छोटी सी छंद मुक्त रचना फेर रखूं मैं आपरे सामी। केवो तो कीं दोहा रखूं, जियां आपरो हुक्म आवे। आप बा भी रखो और दोहा भी रखो, दोनों ही रखो आप तो। हाँ, कोई दो चार दिन मिल मिलार। म्यूट करो की कर रहे हैं। कोई दो चार दिन मिल मिलार। इधर आ। अपने यहाँ अपना म्यूट होता है ना, ऐसे अनम्यूट है ना अपना, अपने को वीडियो नहीं देखा रही। ज्वाइन कर सकते हैं, अपनी वीडियो नहीं। हेलो, हेलो। हाँ, अब सुनाओ सर। वो कौन जुड़े, उनको म्यूट कर देना। हाँ। हाँ, हाँ, अब सुनाओ। एक छंद मुक्त रचना राजस्थानी री रखूं हूँ आपरे सामी, प्रेम री रचना है, हेत री। कोई दो चार दिन मिल मिलार, कोई दो चार दिन मिल मिलार, म्हारे मन खेत में फिर फिरार, हेत री जकी फसलां बोई गया हा थे। कोई दो चार दिन मिल मिलार, म्हारे मन खेत में फिर फिरार, हेत री जकी फसलां बोई गया हा थे। लारला 20 बरसां सूं सींच री हूँ उणां ने म्हारे नैणां रे सावण सूं। लारला 20 बरसां, काई बात, काई बात। लारला 20 बरसां सूं सींच री हूँ उणां ने म्हारे नैणां रे सावण सूं। अर दर्द भी करे है बराबर निदान। अर दर्द भी करे है बराबर निदान, नी उगण देवे नेड़ो नेड़ो, खुशियां रो कोई झाड़ झंखाड़। अर दर्द भी करे है बराबर निदान, नी उगण देवे नेड़ो नेड़ो, खुशियां रो झाड़ झंखाड़। तड़प रो तावड़ो भी, तड़प रो तावड़ो भी, गजब आकरो तपियो इण माथे। तड़प रो तावड़ो भी गजब आकरो तपियो इण रे माथे। आज ऊभी है ए फसलां म्हारे माथा उपराण। आज ऊभी है ए फसलां म्हारे माथा उपराण। माथा उपराण। जे इणसूं बारणे, जे इणसूं बारणे कीं देखणो चाहूं तो भी नी दिखे। जे इणसूं बारे कीं देखणो चाहूं तो भी नी दिखे। दीठ इण रे आगे जावे ही कोनी, दीठ इण रे आगे जावे ही कोनी। वाह साहब। आ ही और कीं एक दोहा मैं और रखूं हूँ राजस्थानी रे मायने आपरे हामी, दो चार दोहा। स्वागत है। होळी ओपे चंग सूं ब्याव मायने ढोल। होळी ओपे चंग सूं ब्याव मायने ढोल। जग सूं छानी कोई नी मरुधर री रमझोल। जग सूं छानी कोई नी मरुधर री रमझोल। और एक, किस्मत आडी बैठगी, मारग जिण रो रोक। किस्मत आडी बैठगी, मारग जिण रो रोक। भाटा भाटा देव ने फिरे लगातो धोक। बहुत बढ़िया। भाटा भाटा देव ने, और याद करो नित नेम सूं, याद करो नित नेम सूं, बोल झड़ूला जात। याद करो नित नेम सूं, बोल झड़ूला जात। देवे जबरा भोमिया, परचो हाथों हाथ। देवे जबरा भोमिया, परचो हाथों हाथ। और एक थोड़ोक दोहो माने नारी सशक्तिकरण रो है। अच्छा, अच्छा। इयां के घूंघट लांबो 1 गज, जीभ घणी धार। घूंघट लांबो 1 गज। 1 गज, जीभ कतरणी धार, मांय छूट ले सायब ने घर नार। एक दोहो और रखूं हूं कि आलीजा कद आवसी, आलीजा कद आवसी, बोल पपीरा बोल। आलीजा कद आवसी, बोल पपीरा बोल। पीऊ पीऊ री टेर सूं छाती मत ना छोल। और पीऊ पीऊ री टेर सूं छाती मत ना छोल। म्हारे लाइट जाती री। हाँ, याद रो एक दोहो है, आपरे लाइटां गी दिखे। छेलसा रे लाइटां गई। अच्छा, ओळूं बैठी काळजे, ओळूं बैठी काळजे, पक्की ढाणी मांड। ओळूं बैठी काळजे, पक्की ढाणी मांड। वाह सा। तूंबा जैड़ी है कदी, कदी है कड़कड़ खांड। तूंबा जैड़ी है कदी, कदी है कड़कड़ खांड। एक दोहो और देखो, वा भी राजस्थानी री संस्कृति रखूं हूं मैं बिण दोहा रे मायने पूरी आपाणी। स्वागत है। कि केर सांगरी कुमठिया। केर सांगरी कुमठिया, फोफलियां रो साग। केर सांगरी कुमठिया, फोफलियां रो साग। दूध राबड़ी छाछ सूं जीमां म्हे बड़भाग। दूध राबड़ी छाछ सूं जीमां म्हे बड़भाग। बढ़िया है सा। ओए, लाइट आ गई अब। लाइट बंद कर दो। छैल जी की लाइट आ गई। बधाई हो सा, बधाई आपने लाइट आवण री। स्वागत सर। बहुत जोरदार मार्मिक दूहा जका है, बे लोक छटा सूं बिखेरता। आपां रे सागे सत्यनारायण जी सत्तू जका है, बे भी जुड़्या थका है। राजस्थानी खातर आरो ई कार्यक्रम खातर बहुत जोरदार प्रयास जको है, और ई कार्यक्रम री नींव जकी है, बे सत्तू जी राजस्थानी, हनुमंत सिंह जी, अचल जी सोनी, बे भी आपां रे साथ बार जुड़ेला और आप सगळा जुड़ रहा हो। एक बार फेरूं आपां चालां धन जी कानी, धनराज जी दाधीच सूं एक गीत और सुणां आपां। और पछे कार्यक्रम लगभग टाइम तो हो ही गयो, और आजकल फेसबुक रो टाइम है और यूं ही टाइम पास हुए तो लोगां रो डेटा जको है वो भी जवाब लगभग दे ही जावे इण टाणे। तो धनराज जी शायद नेटवर्क में निकल गया है बारे, तो राजभाई जी को सुण लेवां आपां, एक गीत सुणा दे। धनराज जी कोनी के? धनराज जी शायद नेटवर्क बारे हो गया या क्लिक बारे हो गया। चलो, एक गीत सुणा दूं मैं, है ना? देश की जिकी स्थिति है, बिने लेके एक गीत है। स्वागत है भाई। शीर्षक है भाईड़ा धत तेरे की। भाईड़ा धत तेरे की, बहुत जोरदार है। तो सुणो आप। एक दूजे सूं आगे निकळां देखो लागी रेस, एक दूजे सूं आगे निकळां देखो लागी रेस, टोपी फुरवी तिलक लगावे पल पल बदळे भेस। ए बाईसा मूंडा आं पर सिखण ने आवे लेस, चंद चांदी रा टुकड़ा सट्टे गिरवी रख दे देस। भाईड़ा धत तेरे की, भाईड़ा धत तेरे की, भाईड़ा धत तेरे की, भाईड़ा धत तेरे की। और आगे, देख गादड़ा मौज उड़ावे बकरी ऊपर केस, देख गादड़ा मौज उड़ावे बकरी ऊपर केस, भेड़ फिरे है लिए जमानत पड़े न कोई पेश। गांव गळी अर ऊणा खूणा फिरे मारता नेस। बीण बापड़ी बाज टूटगी करे पदड़का भैंस। भाईड़ा धत तेरे की, भाईड़ा धत तेरे की। गजब भैया। ढोर फिरे, चोर फिरे है लिए डांगड़ी, अजब अचेरो सांग। चोर फिरे है लिए डांगड़ी, अजब अचेरो सांग। मर्यादा रा हुया चीथड़ा, सगळा खोली लांग। शर्म गळाई काढ नाख दी, खूंटी दीनी टांग। लोटे पाणी दोष देवां के कुए पड़गी भांग। भाईड़ा धत तेरे की, भाईड़ा धत तेरे की। पढ़्या लिख्या से काम मांगता, कुर्सी बोदा चाम। अंतिम बंद है। पढ़्या लिख्या से काम मांगता, कुर्सी बोदा चाम। चुप रेवण में जे कायरता, बोल्यां लागे डाम। चुप रेवण में जे कायरता, बोल्यां लागे डाम। और आगे सुणो, केरी सगळी बेमौसम में बणगी पीळा आम। केरी सगळी बेमौसम में बणगी पीळा आम। गळी गळगळी गोडा पकड़्या ढूंढे झंडू बाम। भाईड़ा धत तेरे की, भाईड़ा धत तेरे की, भाईड़ा धत। धन्यवाद साहब। आज तो धत तेरे की कर दी साहब ने लास्ट। बहुत जोरदार, भाईड़ा धत तेरे की। जीवराज सिंह जी राजस्थानी रा देखो बहुत अच्छा जानकार है, साहित्यकार भी है, अभी देख रहे हैं। अठीने मोहन जी पुरी कह रहे हैं कि प्रियांश आगे खेलणो है मने, आ जाओ, पधारो। तो अब टाइम तो लगभग हो गयो और आप कईं सुणाओ तो, और एक बे आप कह रहा कि आशा जी के वे कुछ लिखे है, सुरेश जी कोई, हाँ, और बे कीं सुणाणो चाहे तो सुणा सके अगर जुड़ेड़ा है अब तो। कुंजन जी सिखवाल नाम सूं मने आईडी दिख रही है, पूरो कार्यक्रम रे दौरान हमारे साथ है। मैं आपसे पूछणो चाहूँ कि आप वो कार्यक्रम सुण्यो, आपने केड़ो लाग्यो? आपां वो कार्यक्रम पूरो राजस्थानी भाषा खातर करां और राजस्थानी भाषा ने आठवीं अनुसूची मांय संविधान री में मान्यता मिले, ई खातर वो कार्यक्रम करां। मैं आपसूं दो शब्दां में थोड़ा आपसूं सुणना चाहूँ। अमित जी, अमित जी है इनको नाम, अमित। हाँ, अमित जी है, अमित। आईडी कुंजन जी। कुंजन सिखवाल बेटा की है। और मायड़ भाषा के लिए तो प्रयासरत समझ लो, आपां सगळा मिलर प्रयास करां, मायड़ भाषा ने आठवीं अनुसूची में मान्यता मिले। आपां जितनी ज्यादा से ज्यादा मायड़ भाषा को प्रयोग करां, मायड़ भाषा में ही लिखां। आपां जितना व्हाट्सएप का भी व्यक्तिगत रूप में जका व्हाट्सएप में भी मैसेज करां, में भी हिंदी को प्रयोग नहीं कर, आपां अपनी मायड़ भाषा में लिखां। अपना बच्चा, आज मैं बाहर कलकत्ता में रह रियो हूँ, पण बच्चा ने भी एक हिंदी सीखो, अंग्रेजी सीखो, दूसरी जितनी भाषा सीखो, पर मायड़ भाषा में घर में बात है, मायड़ भाषा में करो। वही म्हारो कहणो है, मायड़ बिल्कुल, बिल्कुल साहब, बिल्कुल आप बिल्कुल बढ़िया। आप सब लाइन का आदमी हो, मैं तो श्रोता हूँ, फिर भी है कि भाई आपको प्रयास है, जका में मैं एकदम तन मन धन सब कुछ आगा। जी, बिल्कुल, बिल्कुल। प्रवीण जी हाथ जो कर लिया है, बाने कहूँ मैं, वीडियो स्टार्ट करो और कईं कहणो आपने हुए तो पधारो। रामेश्वर जी कह रहे हैं कि चालबा दो, टाइम होगो साहब है। और बड़ो सौभाग्य है और आज बहुत बढ़िया कार्यक्रम चालो कि अभी भी 28-30 लोग जका है, अब भी लाइव देख रहे हैं लगातार। तो आशा जी और कुछ सुणाना चाहो तो आपरो स्वागत है ओजूं भी। छैल जी, प्रवीण जी आ रहा है। एक तो छंद मुक्त रचना ही रखूं मैं छोटी सी फेर आपरे सामी। कि सिंझ्या हुगी। सिंझ्या हुगी, सांसारिक चूल्हा में बळ उठी पशुपणा री लाय। सिंझ्या हुगी, सांसारिक चूल्हा रे माय बळ उठी पशुपणा री लाय। चढ़गी हिंसा री कड़ाई, उबळ रियो मिनखां रो लोई। चाल रिया है अस्त्र शस्त्र रा झारा, कुड़चा, खुरपा, चिमचा। कट रियो है मिनखपणो साग ज्यूं, कट रियो है मिनखपणो साग ज्यूं। सिक रही है सवारथ री रोटियां, सिक रही है सवारथ री रोटियां। परोसीजगी राजनीति री थालियां, सज गया है उणमें रातां रा रंगीन, मीठा चूठा भांत भांत रा। लंबूटिया है सगळाई, लंबूटिया है सगळाई होडा होड, लड़ रिया है बिने पावण खातर टाबर टींगर जियान। तगड़ो मार लियो निर्बल रो बंट, तगड़ो मार लियो निर्बल रो बंट। कीं रह गया भूखा, कीं लियो इण जीमण रो अतिरेक आनंद, कीं लियो इण जीमण रो अतिरेक आनंद। बुझण लाग री है समझ री बत्तियां, बुझण लाग री है समझ री बत्तियां। देखता देखता गहराण लाग री है रात, देखता देखता गहराण लाग री है रात। बिछा'र लासां रा बिछावणा, बिछा'र लासां रा बिछावणा, ओढ़ विध्वंस री चादरां, एक एक कर'न सूवण लाग रिया है लोग, एक एक कर'न सूवण लाग रिया है लोग। कित्ती लंबी है आ रात, कित्ती लंबी है आ रात, कटियां नी कट री है आ रात। राम जाणे पाछो कद हुसी परभात, राम जाणे पाछो कद हुसी परभात। बहुत बढ़िया, राम जाणे पाछो कद हुसी परभात। बहुत अच्छी रचना आप सुणाई, मैं फिर आभार साहब। आप सगळा जका है आज ई कार्यक्रम में जुड़्या और राजस्थानी भाषा खातर। अब मैं राज जी बिजारणिया सूं निवेदन करूं कि वो कार्यक्रम जको है आपां राजस्थानी भाषा खातर करां और राजस्थानी भाषा री जकी पीड़ जकी है, आवाज जकी है, बा जन जन तक पूगे। और लोग बाग जका है बा एक तरह सूं हनुमान जी जियां आपरी ताकत भूलेड़ा बैठा, ज्यूं भूलेड़ा बैठा है कि आपणी भाषा री जकी ताकत है बा कांई है, बा जगाणे री, बा याद कराणे री आपणी खेचळ है। ई वास्ते आप सूं एक टीप जकी छोटी सी है राजस्थानी भाषा खातर, राजस्थानी भाषा खातर आप दिराओ, स्वागत है। और राजस्थानी मोट्यार परिषद रा शिवदान सिंह जी राणावत जोड़ावास जका है, वे भी सुण रिया है। मैं निवेदन करूं। छैलसा, एक दोहो राजस्थानी में रखूं, राजस्थानी बोली रो वास्ते। मायड़ बोली, मायड़ बोली चासणी, घुळे रगां रे माय। मायड़ बोली चासणी, घुळे रगां रे माय। आखर आखर लाख रा आवे म्हाने दाय। आखर आखर लाख रा आवे आवे म्हाने दाय। बहुत बढ़िया। बहुत जोरदार, बहुत जोरदार। बढ़िया है साहब। राजस्थानी बहुत जूनी भाषा है। और एक नहीं, दो नहीं, करोड़ों करोड़ों कंठांगी भाषा है। और छैल जी, थे और मैं जिकी धरती हूँ, जिकी जमीन हूँ आवां, क्या करे बी जगह कोई सरस्वती नदी पहला बेया करती। और इस सरस्वती के किनारे बैठकर वेदां की रचना भी करीजी, आ भी बात कहीजे। तो कालू गांव में नानू राम जी संस्कर्ता हुया, आपणा सगळां का आदर्श, और वे नहीं होता तो शायद आपां आज ये स्थिति में कोनी होता कि बैठ के बात कर सकां। तो राजस्थानी खातर वां बहुत बढ़िया काम कर्यो। 30 किताबां वां लिखी नानू राम जी, और 21 तारीख को वांगो लारे भी जयंती दिवस भी हो, आपां एक सरोकार हूँ प्रोग्राम भी कर्यो भी हो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तो वां राजस्थानी वास्ते एक बहुत अच्छी कविता लिखी, बींगी दो पंक्तियां मने याद आ रही है कि इणने माता रे पेट सुणी, इणने पीढ़े पर लेट सुणी, इणने माता रे पेट सुणी, इणने पीढ़े पर लेट सुणी, पीळे पोतड़ियां में रमकर दाई दादी री कथा गुणी, दादे रे हरख दुलारा में, मामे रे माखण न्यारा में, मामे मामी रे प्यारा में, बाबलिये रे बुचकारा में, नानी री कहाणी तो अजू आखां ने याद जबानी है, और क्यों भूल रह्या निज भाषा ने, आ मायड़ राजस्थानी। मायड़ राजस्थानी। वाह, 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 वाह। बहुत जरूरी है कि आज के टाइम के मां जिकी जनरेशन आ रही है, बी जनरेशन ने आगे बढ़े, बा दूसरी भाषा सीखे, कोई दिक्कत कोनी, लेकिन आपकी मायड़ भाषा ने वो कम से कम ना भूले, क्योंकि वो बिंगो अतीत है, वो बिंगो माजी है, बिने वो भूल के ना चाले। और राजस्थानी वास्ते, क्योंकि एक टाइम अब सत्तू जी बैठे हैं अठे, मने याद है, राजस्थानी में एमए करेड़ा आंगलियां पर गिणता लोग हा, और आज की तारीख में बहुत सारा जिका लोग है राजस्थानी में एमए कर रिया है, राजस्थानी में पीएचडी कर रिया है, राजस्थानी में नेट सेट कर रिया है। मैं खुद राजस्थानी एमए गोल्ड मेडलिस्ट हूँ, और बी टाइम मैं जिके टाइम एमए करी, बी टाइम आसपास बहुत कम लोग हा जिका राजस्थानी में एमए करी। तो धीरे धीरे राजस्थानी को फलक बदल रियो है, लोगां की धीरे धीरे बात समझ में आ रही है कि हाँ, राजस्थानी भाषा है, बा कितनी जरूरी है। और इन वास्ते इतना आंदोलन हुआ है। और सीधी सी बात है, म्हारे शंकर सिंह जी राजपुरोहित कह्या करे कि भेरू जी ने मत ध्याओ, ध्यायड़ा ध्यान नहीं धरसी, मायड़ भाषा रा रुखाळा सड़कां पर आयां ही सरसी। तो सड़कां पर तो आओ, अच्छी बात है, लेकिन एक विचार, एक जिको विमर्श है, वो आज आपां कमरा हूँ निकल के सड़कां तक, सड़कां हूँ निकल गया, जिकी आ सोशल नेटवर्किंग है, आ जिकी भींत है, आ जिकी दीवार है, ए पर आपां आगे है जद बोल रहे हां, वो पेज जिके पर आपां आज प्रोग्राम कर रहे हां, लंदन, न्यूयॉर्क, भारत, सब जगह लोग देख रहे हैं। आ बड़ी बात है। जद आपां नब्ज ने पकड़स्यां के राजस्थानी ए माध्यम हूँ आगे जा सके, तो निश्चित रूप हूँ अगर ए आपां ने प्लेटफॉर्म अपनाणा पड़े तो अपनाणा चाहिए जरूर, क्योंकि ई मार्फत ही राजस्थानी की भाषा को आगे भलो हो सके। और निश्चित रूप सूं जिकी आवाज निकली है भाषा की, वा बहुत दूर तक जीसी। और जितना भी सुन रहा है, बाहूँ निवेदन कि सब आपकी मायड़ भाषा में पैरवी करो, बात करो, लिखो, बोलो। अगर भाषा बची तो आपां बचांला, आपां बचां तो आपणी संस्कृति बचे। धन्यवाद। बहुत जोरदार और जरूरी टीप आपरी, राज भाई जी, आप करी, राज बिजारणिया जी। और आ बात जकी है लोगां तक जरूर पूगेला। एक बार फेरूं आप सगळां रो धन्यवाद घणे मान का एक मैसेज रे माथे आप लोग इण कार्यक्रम सूं जुड़िया और आपरी जकी ठाव की रचनावां जकी है, जरूरी रचनावां राजस्थानी खातर है, वे लोगां तक पुगाई। सत्तू जी आप हमारे साथ है, मैं आपसूं भी निवेदन करूं, कोई बात जकी है धन्यवाद ज्ञापित करणो है जो आप कर सको। स्वागत सर। खम्मा घणी हुकम। जय राजस्थान, जय राजस्थान। जय राजस्थान। आप इण कवि सम्मेलन में पधारिया हो, आपरो मोकळो मोकळो आभार म्हारी पूरी टीम रे कानी सूं। धन्यवाद सत्तू जी। धन्यवाद। जका लोग सुण रहा है, बां खातर एक सूचना जकी है, बा मैं दे दूं। हर शुक्रवार ने वो कवि सम्मेलन हुवे, रात रो 8 बजे और आदितवार ने शाम रा 5:30 बजे आमी सामी कार्यक्रम हुवे। उणरे मायने आपां कोई साहित्य, भाषा, इतिहास आदि सूं जुड़ी जकी लोक कलावां सूं जुड़ी जकी हस्तियां हैं, बां सूं आपां बात करां। और इण कड़ी रे मायने इण आदितवार रा वीणा कैसेट रा जका केसी मालू साहब है, केसरी मल जी मालू, बां सूं आपां बात करांला, आदितवार रा शाम रा 5:30 बजियां। जका वीणा कैसेट रा जका घूमर रा गीत जका है, जका गोरबंद रा गीत जका है, वे घर घर रे मायने गूंजे। बांरा मालिक जका है, बीरा सूत्रधार जका है, केसी मालू साहब, बां सूं आपां बात करांला, राजस्थानी भाषा री बात करांला, लोक संगीत री बात करांला। स्वागत, अभिनंदन। धन्यवाद। स्क्रीन माथे आप देख रहा हो, केसी मालू साहब सूं बात करांला। 26 जुलाई ने, यानी आदितवार ने, शाम रा 5:30 बजिया, लंदन रा मायने ओ टेम जको है, वो 1 बजिया रेवेला, न्यूयॉर्क में सुबह रा 8 बजिया ओ रेवेला। जो अलग-अलग टाइम जको है, कई जगह जको कार्यक्रम है, आपनो चाले। और आप सब रो बहुत आभार। आगलो जको कवि सम्मेलन है, जो पोस्टर अभी तैयार नहीं है, लेकिन हो जावेला, लेकिन कवि जका है, वे लगभग तैयार है। रूप सिंह जी राजपुरी अबार कमेंट भी कर रहा है, वे आपणे आगले कार्यक्रम रा मेहमान है। रूप सिंह जी राजपुरी जका है, राजस्थानी रो एक ठावको नाम है। और शिवराज जी भारतीय एक मीठा कंठा रा धणी है, वे मंचां माथे नी है, लेकिन बांरा गीत जका है, बांरी बाल कवितावां री पोथियां जकी है, बा खूब सारी चाले, आपां लोगां ने ठा है। और एक राम लखारा विपुल जी जका युवा नाम है और बहुत आछे कंठा रा, मीठे कंठा रा धणी है। वे तीनूं लोग जका है आपां सूं आगले कवि सम्मेलन में शुक्रवार रा शाम रा 8 बजे जुड़ेला। अबार आप सूं विदा लेवां, फेरूं आपां मिलांला आदितवार रा 5:30 बजिया और आगले शुक्रवार रा फेरूं कवि सम्मेलन में। जय राजस्थान, जय राजस्थानी। जय राजस्थान, जय राजस्थानी। घणो घणो आभार। ऑफलाइन मिलांला, अभी जाया मती कोई।